अगर आप भी चाहते हैं नए वीडियो एवं नए ऑडियो देखने एवं सुनने के लिए तो हमारे गोल्ड स्टूडियो चैनल को सब्सक्राइब जरूर करें एवं बेल आइकन दबाना ना भूलें। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। सुनना चाचा, हमरा अच्छा वाला गांजा ला देना, जो हर्रा धुआं नहीं निकला अभी जो चल रहे हो नया फ्लेवर, हर्रा धुआं वाला वो ला दे चाचा, हर्रा धुआं वाला वो ला दे चाचा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। भीगल बदे लागे ठंडा बाबा, भीगल बदे लागे ठंडा बाबा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। रहिया चलत हाथ गोर गइल फूल हो, गोर गइल फूल हाथ गोर गइल फूल हो। जलवा चढ़ाइब तबे होई असूल हो, होई असूल तबे होई असूल। ए बाबा रहिया चलत हाथ गोर गइल फूल हो, जलवा चढ़ाइब तबे होई असूल हो। चाहे तू लेला कुछ चंदा बाबा, चाहे तू लेला कुछ चंदा बाबा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। ए हो पंडा बाबा, ए हो पंडा बाबा, काहे मारो तारो डंडा बाबा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। DJ Energy.